बानो हाँ ये तो जबरदस्ती चला दो जबरदस्ती नहीं। अब मान लो खेते में सब्जी हो तो जुड़ा सब काम में दूसरे खेते पे नहीं करबो हो पहले क्या वो है पर काम हमारे खेतों पे काहे ले अरे हो पड़े जगह नहीं बा हो पहले का जो आप लोग उनके खेते पर ले आइलो तो हे पर काहे ले ऐसा वाला कड़ी भीज गई ऐसा भाई आई पानी आ गइल बा। आप मान लो कि तो पानी पैसा देबो पैसा नहीं तो हम बानो घर जा हम बानो मत बानो बानो हम तू काहे इतना करतो कहत नहीं बानो तू के पानी चलाए बात है नहीं नहीं गलत बात तो बतले बा पर काहे खेतले का गलत बात तो बतले बा बवाल होई चाहे गलत बात तो बतले बा बवाल हो जाई। कुछ वही अब देख लेबो नहीं गलत बात तो बतले बा। मान लो देखो तो ना कि बवाल हो जाई। बानो उ नहीं रोके के बात रोकत देखो तो ना कि देखो तो लोग मानो बीजेपी सरकार बा तब वो बताओ दही में डर नहीं बा आपस में जौन बाकी करता लो बानो नहीं अब वो पानी खुल गइल बा। अरे हाँ। जाने जो बाकी बांध दिया चाहे अब तू काहे के अबे बांध दियो 10 मिनट में और हो सब जाता। कई हमार नुकसान हो गइल सब जड़ गइल उनने सब का वही पूरा पानी पानी भर गइल 10 मिनट में होबे हो जाई तो बांध दिया ना। नहीं नो हम बांबे बानो हटो हट जा अब लगता कि हट जा तो तोरा कुदरिया ले आइल बनी हम कुछ चाहत हटबो कटबो का काट दो हटबो कि नहीं काट दो हटबो कुदरिया कि नहीं हटबो कुदरिया से काट दो। ये कुल अत्याचारिया से बाबा का बुलडोजर चलता है यही कुल अत्याचारिया से हटबो बांध दो भाई बांध दो तुम्हार खेत हो यही तो दूसरे खेत में पानी चला दो सब हमार लकड़ी सड़ गइल हो बांध दो हैं बांध दो सब लकड़ी हमार सड़ गइल हो तो है तो ना हो तो रुको काट दो।